अस्सलाम वालेकुम। टैली न्यूज़ में आपको कहते हैं खुशामदीद। बुलेटिन बोर्ड के साथ मैं हूं महर। बुलेटिन बोर्ड में हम शामिल करेंगे इस हफ्ते से कुछ अहम और दिलचस्प खबरें। बुलेटिन बोर्ड में सबसे पहले नजर डालते हैं टॉप स्टोरीज पर। वजीर आजम इमरान खान ने DI खान मोटरवे का इफ्तिताह किया। NCOC के सरबरा असद उमर ने तशवीश का इजहार किया। वजीर आजम इमरान खान की मुलाकात मारूफ मजहबी शख्सियत मौलाना तारिक जमील से। पाकिस्तान एयरलाइंस और पायलट पर आयद बैनुल-अक़वामी पाबंदियां खत्म। पाकिस्तान के मशहूर और मारूफ क्रिकेटर मोहम्मद हफीज ने अलविदा कहा। सऊदी अरब हज और उम्रा हुकूमत की जानिब से अहम फैसला। पाकिस्तान को मिली बड़ी कामयाबी। मलका कोहिसार मरी में बर्फबारी, सयाहों का रश बढ़ गया। कौमी टीम में कौन सा खिलाड़ी कितनी लंबी लंबी छोड़ता है, सब जानिए इस रिपोर्ट में। कराची पर बादल मेहरबान, खूबसूरत मौसम और हसीन बारिश। वजीर आजम इमरान खान ने DI खान मोटरवे के इफ्तिताह के मौके पर खिताब करते हुए कहा कि माजी में जो भी सड़कें बनाई गईं वो पैसा बनाने के लिए बनाई गई थी। मजीद उन्होंने क्या कहा, जानते हैं इस रिपोर्ट में। वजीर आजम इमरान खान का कहना है कि माजी में 100% से जायद पैसा सड़कें बनाने पर खर्च किया गया, जिससे वाज़े हो गया कि पैसे बनाने के लिए सड़कें बनती थीं। तफसीलात के मुताबिक वजीर आजम इमरान खान ने हकला DI खान मोटरवे के इफ्तिताह के मौके पर खिताब करते हुए कहा कि वजारत मवासलात की कारकर्दगी सबसे नुमाया है। NH और मवासलात ने ज़बरदस्त कारकर्दगी दिखाई है। इमरान खान का कहना था कि CPEC के ईस्टर्न रूट पर सबसे ज़्यादा डेवलपमेंट हुई है। 30 साल का प्लान चीन की तरक्की का रास्ता है। जब प्लान करते हैं तो मुल्क को इकट्ठा तरक्की देना होती है। 60 की दिहाई के बाद कभी पाकिस्तान में बड़े मंसूबे नहीं बने। हेल्थ कार्ड के हवाले से उनका कहना था कि हेल्थ कार्ड से फ़ायदा होगा। मार्च तक पंजाब के हर ख़ानदान के पास 10 लाख की हेल्थ इंश्योरेंस होगी। जब लोगों के पास इलाज के लिए हेल्थ कार्ड होगा तो प्राइवेट अस्पताल भी बनेंगे। इमरान खान का कहना था कि तालीम, सेहत और इंसाफ बुनियादी ज़रूरत है। 25 साल से कह रहा हूँ कि पाकिस्तान का सबसे बड़ा मसला करप्शन है। जब इदारे से करप्शन निकाली जाए तो कौम को फ़ायदा होता है। उन्होंने बताया कि महंगाई के बावजूद 2013 के मुकाबले 2021 में सस्ती सड़कें बन रही हैं। सस्ती सड़कें बनने का मतलब है कि बाजी में किसी की जेब में पैसा जा रहा था। रियासत मदीना दुनिया की तारीख का सबसे कामयाब मॉडल था। रियासत मदीना में माशी और अदालती इंसाफ था। शफाफियत और मेरिट ले आएं तो कौम को बहुत फ़ायदा होगा। इस हफ्ते NCOC के सरबरा असद उमर ने पाकिस्तान में ओमिक्रॉन के बढ़ते हुए केसेस के बारे में तशवीश का इजहार किया। उन्होंने आवाम को खबरदार किया है। मजीद उन्होंने क्या कहा, आइए जानते हैं इस रिपोर्ट में। इस हफ्ते NCOC के सरबरा असद उमर ने पाकिस्तान में ओमिक्रॉन के बढ़ते हुए केसेस के पेश नज़र आवाम से रश वाली जगहों पर जाने से गुरेज करने, मास्क पहने और एहतियाती तदबीर अपनाने की अपील कर दी है। तफसीलात के मुताबिक नेशनल कमांड एंड सेंटर के सरबरा असद उमर और मावन खुसूसी बराए सेहत डॉक्टर फैसल ने मुश्तरका प्रेस कॉन्फ्रेंस की। प्रेस कॉन्फ्रेंस में असद उमर ने कहा कि ओमिक्रॉन दुनिया में तेजी से फैल रहा है। NCOC के सरबरा का कहना था कि ओमिक्रॉन जनूबी अफ्रीका से फैलना शुरू हुआ और अब पाकिस्तान में भी ओमिक्रॉन के केसेस बढ़ रहे हैं। इस वेरिएंट की रफ्तार बहुत तेज है। असद उमर का कहना था कि जनूबी अफ्रीका के बाद अमेरिका, बरतानिया में भी ओमिक्रॉन तेजी से फैला। जनूबी अफ्रीका में अस्पताल जाने वाले मरीजों में तकरीबन 700% इजाफा हुआ है। वफाकी वजीर का कहना था कि पाकिस्तान के लिए सबसे अहम पैगाम यही है कि वैक्सीनेशन फौरी लगवाएं। 12 साल से ऊपर तक वैक्सीनेशन की इजाजत दी है। ओमिक्रॉन केसेस सामने आने पर शरह 8.1% पर पहुंच गई है। असद उमर का कहना था कि बड़े शहरों में रहने वालों को सबसे ज्यादा खतरा होता है। उन्होंने मजीद बताया कि कराची में केसेस की शरह में 2 हफ्ते के दौरान 940% का इजाफा हुआ। पंजाब में 10 से 12 दिन के अंदर 185% केसेस में इजाफा हुआ। दुनिया के शवाहिद बताते हैं कि केसेस में तेजी से इजाफा हो सकता है, ताहम वैक्सीनेशन से कोरोना के फैलाव में कमी आती है। इस हफ्ते वजीर आजम इमरान खान की मशहूर और मारूफ मजहबी शख्सियत मौलाना तारिक जमील से मुलाकात हुई। इस मुलाकात के मौके पर मौलाना तारिक जमील ने रहमतुल्लिल आलमीन अथॉरिटी के किरदार को सराहा। इस मुलाकात का अहवाल जानते हैं इस रिपोर्ट में। वज़ीर आज़म इमरान खान ने मजहबी स्कॉलर मौलाना तारिक जमील से मुलाकात में
قومی رحمت للعالمین اتھارٹی کے مجوزہ کردار سے متعلق امور پر تبادلہ خیال کیا۔ اسلام آباد میں وزیر اعظم عمران خان سے معروف مذہبی اسکالر مولانا طارق جمیل نے ملاقات کی۔ ملاقات میں حضرت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ریاست مدینہ کے بنیادی اقدار اور سیرت النبی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تعلیمات کی روشنی میں نوجوانوں کی کردار سازی پر بات کی گئی۔ دونوں رہنماؤں نے قومی رحمت للعالمین اتھارٹی کے مجوزہ کردار سے متعلق امور پر بھی تبادلہ خیال کیا۔ وزیر اعظم نے اس بات کا اعادہ کیا کہ ہم بحیثیت قوم صرف رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی تعلیمات پر عمل پیرا ہو کر ہی ترقی کر سکتے ہیں۔ مولانا طارق جمیل نے ریاست مدینہ کے فلاحی ماڈل کو نافذ کرنے کے ساتھ ساتھ تعلیمات نبوی صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی روشنی میں نوجوانوں کی کردار سازی پر زور دینے کے لیے وزیر اعظم کی کاوشوں کو سراہا۔ اس ہفتے پاکستان ایئر لائنز اور پائلٹس پر عائد بین الاقوامی پابندیوں کو ختم کر دیا گیا۔ مزید جانتے ہیں اس رپورٹ میں۔ ایویشن کی بین الاقوامی تنظیم مکاؤ نے پاکستان سول ایویشن اتھارٹی پر عائد تمام پابندیاں ختم کر دیں، جس کے بعد پاکستانی پائلٹس اور PIA سمیت دیگر ایئر لائنز پر عائد سفری پابندیاں ختم ہو جائیں گی۔ انٹرنیشنل سول ایویشن آرگنائزیشن مکاؤ کی جانب سے ڈائریکٹر جنرل سول ایویشن اتھارٹی پاکستان کو خط لکھا گیا ہے، جس میں پابندیوں کے خاتمے سے متعلق آگاہ کیا گیا ہے۔ مکاؤ نے پاکستان سول ایویشن اتھارٹی پر اپنے تمام سیفٹی اعتراضات واپس لے لیے ہیں اور اہم سیفٹی اعتراضات پر سول ایویشن پاکستان کے اقدامات پر اطمینان کا اظہار بھی کیا ہے۔ مکاؤ کی جانب سے اعتراضات واپس لینے کے بعد PIA سمیت تمام پاکستانی ایئر لائنز پر یورپ، برطانیہ اور امریکہ کے سفر کے لیے عائد پابندیاں بھی ختم ہو گئی ہیں۔ مکاؤ نے سول ایویشن اتھارٹی پر پائلٹس کو لائسنس جاری کرنے کی پابندی بھی ہٹا لی ہے، جس کے بعد پاکستانی پائلٹس کے لیے امتحانات کا انعقاد کیا جا سکے گا، جبکہ پاکستانی پائلٹس پر بیرون ملک پرواز کے لیے عائد پابندیاں بھی ختم ہو جائیں گی۔ ڈپٹی ڈائریکٹر جنرل سول ایویشن اتھارٹی کا کہنا ہے کہ مکاؤ کے فیصلے کے بعد پروازیں بحال کرنے کے لیے یورپی یونین اور برطانیہ کی سول ایویشن کو خط لکھ دیا ہے اور ان کی جانب سے بھی رواں ہفتے ہی مذاکرات کی یقین دہانی کرائی گئی ہے۔ ڈپٹی DG نے کہا ہے کہ امید ہے کہ پابندیاں جلد ختم ہونے کے بعد PIA یورپ اور برطانیہ کے لیے پروازیں شروع کر سکے گی۔ اس ہفتے پاکستان کے مشہور و معروف کرکٹر محمد حفیظ نے انٹرنیشنل کرکٹ کو الوداع کہہ دیا۔ آئیے جانتے ہیں تفصیلات اس رپورٹ میں۔ قومی کرکٹ ٹیم کے سابق کپتان اور آل راؤنڈر محمد حفیظ نے انٹرنیشنل کرکٹ سے ریٹائرمنٹ کا اعلان کر دیا۔ 18 سال پہلے زندگی کا ایک خوبصورت سفر جو میں نے شروع کیا پاکستان کی نمائندگی کرنے کا، اس کو آج میں آفیشلی اناؤنس کرنا چاہتا ہوں اپنی ریٹائرمنٹ۔ محمد حفیظ کا کریئر 18 سال پر موئد رہا۔ انہوں نے انٹرنیشنل کرکٹ کے کریئر کا آغاز 3 اپریل 2003 کو زمبابوے کے میچ سے شروع کیا تھا۔ انہوں نے آخری مرتبہ 11 نومبر 2021 کو ICC مینز T20 ورلڈ کپ کے سیمی فائنل میں آسٹریلیا کے خلاف پاکستان کی نمائندگی کی تھی۔ محمد حفیظ نے پریس کانفرنس کرتے ہوئے کہا کہ وہ آج فخر کے ساتھ انٹرنیشنل کرکٹ سے ریٹائرمنٹ کا اعلان کر رہے ہیں۔ انہوں نے کہا کہ وہ 18 سال پاکستان کے سبز رنگ کی کٹ زیب تن کرنے پر خوش قسمت اور فخر محسوس کرتے ہیں۔ یہاں محمد حفیظ نے انٹرنیشنل کرکٹ سے ریٹائرمنٹ کا اعلان کیا تو ان کے ساتھی کھلاڑیوں کی جانب سے بھی رد عمل سامنے آنا شروع ہو گئے۔ سابق کپتان اور وکٹ کیپر بلے باز راشد لطیف بھی بول پڑے۔ راشد لطیف کا کہنا تھا کہ حفیظ کی پریس کانفرنس پر نظر ڈالیں تو ایسا نہیں لگتا کہ وہ کسی پریشر میں اپنی ریٹائرمنٹ کا فیصلہ کر رہے ہیں۔ راشد لطیف نے حفیظ کی انٹرنیشنل کرکٹ سے ریٹائرمنٹ کے بارے میں کھل کر اظہار خیال کرتے ہوئے کہا کہ PCB نے کرکٹر کو اچھے طریقے سے رخصت کیا ہے۔ حفیظ اور بورڈ کے تعلقات کو ایک ٹریک کے طور پر لے سکتے ہیں، جو چلتے تو ساتھ تھے مگر مل نہیں سکتے تھے، لیکن اس کے برعکس شاہد آفریدی کا کہنا تھا کہ میں ہمیشہ PCB اور کھلاڑیوں کے درمیان کمیونیکیشن گیپ کے بارے میں بات کرتا ہوں اور مجھے حفیظ کے کیس میں بھی کچھ ایسا ہی لگ رہا ہے۔ حقیقت کچھ بھی ہے، لیکن اس موقع پر محمد حفیظ کے مداح ان کے اس اعلان سے کافی غمزدہ نظر آئے۔ اس ہفتے سعودی حج و عمرہ حکومت کی جانب سے ایک اہم فیصلہ کیا گیا۔ ایک کے بعد فوری طور پر دوسرا عمرہ کرنے پر پابندی عائد کی گئی ہے۔ مزید جانتے ہیں اس رپورٹ میں۔ سعودی حکومت کی جانب سے ایک کے بعد فوری طور پر دوسرے عمرے کی ادائیگی پر پابندی عائد کر دی گئی ہے۔
सऊदी वजारत हज और उम्रा ने कहा है कि एक उम्रे के बाद 10 रोज़ का वक्फा लाजमी करार दिया गया है, जबकि 10 रोज़ से कम वक्फे पर उम्रे का इजाज़तनामा जारी नहीं किया जाएगा। दूसरी जानिब सऊदी तर्जुमान महकमा सेहत का कहना है कि सऊदी अरब में कोरोना केसेस में बदस्तूर इजाफा रिकॉर्ड किया गया है, जिसकी वजह से मुमलिकत में दोबारा कर्फ्यू लगाया जा सकता है। सऊदी वजारत हज और उम्रा का कहना है दूसरे उम्रे की अदायगी का ये फैसला कोरोना के बढ़ते हुए केसेस को मद्देनजर रखते हुए किया गया है। हुकाम के मुताबिक बड़ी तादाद में केसेस रिकॉर्ड होने की बुनियादी वजह वैक्सीनेशन ना करवाना या अधूरी वैक्सीन लगवाना है, क्योंकि शदीद निगहदाश्त वाले मरीजों में ज़्यादा तादाद इन्हीं मरीजों की है। हुकाम ने मजीद कहा कि आइंदा आने वाले दिनों में 12 साल के कम उम्र बच्चों को वैक्सीन लगाई जाएगी, जबकि महकमा सेहत का मजीद कहना था कि मुमलिकत में मौजूदा सूरत हाल गुज़िश्ता सूरत हाल से कहीं बेहतर है, लेकिन शहरियों को हिफाजती इक़दामात और SOPs पर सख्ती से अमल करना होगा। पाकिस्तान एक ज़राई मुल्क है, लेकिन वहीं हम बहुत सी ऐसी ज़रूरियात हैं जिनको दरामद करते हैं। अदरक की फसल उगाने का कामयाब तजुर्बा पाकिस्तान में कर लिया गया है। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। अदरक का इस्तेमाल पाकिस्तान में बहुत आम होता है, मगर हैरान कुन तौर पर अब जाकर पहली बार इसे मुल्क में उगाया गया है। वज़ीर आज़म की मुआवन खुसूसी बराए तख़फ़ीफ़ गुर्बत डॉक्टर सानिया नश्तर ने चकवाल के इलाके बलक्सर में अदरक की काश के अव्वलीन प्रोग्राम का इफ्तिताह किया। इस मौके पर इन्होंने कहा कि अदरक एक अहम फसल के तौर पर सामने आएगी और काश्तकार बिरादरी के लिए गेम चेंजर साबित होगी। उन्होंने मजीद कहा कि काश्तकारी गुर्बत में कमी से मुंसलिक है। मुल्क में अदरक की पहली फसल 11 माह के दौरान काश्त हुई। पाकिस्तानी पकवानों के लिए अदरक एक लाजमी जुज़ है जिसकी तलब बहुत ज़्यादा है, मगर अब तक इसे मुल्क में उगाया नहीं जाता था, बल्कि तलब पूरी करने के लिए दरामद किया जाता था। पाकिस्तान एग्रीकल्चरल रिसर्च काउंसिल PARC के चेयरमैन डॉक्टर गुलाम मोहम्मद अली ने डॉक्टर सानिया नश्तर के अदरक की काश के प्रोजेक्ट में कामयाबी और पाकिस्तान की काश्तकारी शोबे की तरक्की के मौके पर ब्रीफिंग दी। इन्होंने बताया कि अदरक की इकसाम को कामयाबी से उगाया गया है और फी एकड़ 8 से 10 टन अदरक की काश हासिल की जा सकती है। मलका कोहसार मरी सयाहत का मरकज जाना जाता है। मलका कोहसार मरी में बर्फ पड़ने से सयाहों का रश बढ़ गया है। वफाकी वजीर इत्तलात फवाद चौधरी ने इस अमल को खुशाइन करार दिया है। मज़ीद जानते हैं इस रिपोर्ट में। वफाकी वजीर इत्तलात फवाद चौधरी ने कहा कि मुल्की सियाहत में इजाफा आम आदमी की खुशहाली और आमदनी में इजाफे को जाहिर करता है। अपने ट्वीट में फवाद चौधरी का कहना था कि मरी में 1 लाख के करीब गाड़ियां दाखिल हो चुकी हैं। होटलों और इकामत गाहों के किराए कई गुना ऊपर चले गए हैं। उनका कहना था कि सियाहत में ये इजाफा आम आदमी की खुशहाली और आमदनी में इजाफे को जाहिर करता है। इस साल 100 बड़ी कंपनियों ने 929 अरब रुपए मुनाफा कमाया। ख्याल रहे कि मलका कोहसार मरी सयाहती मुकाम है, जहां बड़ी तादाद में मुल्की सयाह आते हैं। पाकिस्तानी क्रिकेट टीम में कौन सा खिलाड़ी कैसा खेलता है, इससे हम सब बखूबी वाकिफ हैं, लेकिन क्या आप जानते हैं कि कौमी क्रिकेट टीम का कौन सा खिलाड़ी लंबी लंबी छोड़ता है? ये सब बता दिया है फखर जमान ने। मजीद जानते हैं इस रिपोर्ट में। कौमी क्रिकेट टीम के ओपनिंग बैट्समैन फखर जमान ने टीम के उस खिलाड़ी का नाम बता दिया जो बहुत लंबी लंबी छोड़ता है। जी हाँ, हाल ही में फखर जमान ने एक निजी खबर रसा इदारे को एक खुसूसी इंटरव्यू दिया। इंटरव्यू के दौरान मेजबान ने फखर जमान से सवाल किया कि टीम में ऐसा कौन सा खिलाड़ी है कि ये बहुत लंबी लंबी छोड़ रहा है। फखर जमान ने कहा कि हारिस रऊफ बहुत लंबी लंबी छोड़ते हैं कि हमसे उनकी बातें पकड़ी नहीं जाती। फखर जमान ने बताया कि मोहम्मद हसनैन बहुत ज्यादा खाते हैं, हम सब खाकर उठ जाते हैं, लेकिन मोहम्मद हसनैन आखिर तक खाते ही रहते हैं। कौमी क्रिकेटर ने बताया कि इमामुल हक टीम के वो खिलाड़ी हैं जो खवातीन मद्दाहों की फहरिस्त में टॉप पर हैं। उन्होंने ये भी बताया कि शादाब खान बहुत बुरी गुलूकारी करते हैं। जब वो गुलूकारी करते हैं तो मैं उनको कहता हूँ कि तुम्हारी आवाज में दर्द तो है, लेकिन वो सर दर्द है। कि उस्मान शनवारी जब उन्हें कोई बात पता चलती है तो वो चाहते हैं कि ये बात पूरी दुनिया को मालूम हो जाए
اور وہ سب کو ہی بتا دیتے ہیں۔ محمد رضوان کے بارے میں فخر زمان نے کہا کہ وہ ٹیم کے وہ واحد کھلاڑی ہیں جن کی توجہ صرف کرکٹ پر مرکوز ہوتی ہے۔ وہ بہت مذہبی انسان ہیں اور ہمیشہ نماز کے لیے گروپ بناتے ہیں۔ قومی کرکٹر نے کہا کہ محمد حفیظ ایک زبردست کرکٹر ہیں، اسی وجہ سے انہیں پروفیسر کہا جاتا ہے۔ سرفراز احمد کے بارے میں فخر زمان کا کہنا تھا کہ وہ دنیا کے بہترین اسپنرز کو شاندار طریقے سے کھیلنے کی صلاحیت رکھتے ہیں۔ تو یہ ہوئی نا بات، فخر زمان آپ نے اپنے ساتھیوں کی پیار ہی پیار میں ساری پول پٹیاں کھول دیں۔ اس ہفتے کراچی میں ابر رحمت جم کے برسا، حسین موسم، خوبصورت بارش، شہریوں کے چہرے خوشی سے کھل اٹھے۔ مزید جانتے ہیں اس رپورٹ میں۔ کراچی میں اس ہفتے بادل جم کے برسے، لوگوں کی خوشی دیدنی رہی۔ ابر رحمت خوب جم کے برسا تو کراچی والوں کی خوشی دیکھنے والی تھی۔ اس ہفتے گرج چمک کے ساتھ بارش کی پیش گوئی درست ثابت ہوئی۔ محکمہ موسمیات کی جانب سے ملک کے سب سے بڑے شہر کراچی میں گرج چمک کے ساتھ بارش کی پیش گوئی صحیح ثابت ہوئی، جس کے بعد شہر میں سردی میں اضافہ بھی دیکھا گیا۔ محکمہ موسمیات کے مطابق کراچی شہر میں شام اور رات کے وقت گرج چمک کے ساتھ بارش ہوئی، جبکہ اس دوران مطلع ابر آلود بھی رہا۔ محکمہ موسمیات کے چیف میٹرولوجسٹ سردار سرفراز کے مطابق مغربی ہواؤں کا سلسلہ مزید شدت کے ساتھ بلوچستان میں داخل ہوا، جس کی وجہ سے کراچی میں بھی بدلہ مکمل ابر آلود رہا، جبکہ دن میں بوندا باندی اور ہلکی بارش ہوئی اور رات میں بھی بجلی کڑکنے کے ساتھ میگا خوب جم کے برسا۔ چیف میٹرولوجسٹ سردار سرفراز کا کہنا تھا کہ جو سسٹم شہر قائد میں داخل ہوا اس سے معتدل بارش ہوئی، جبکہ بارش سے قبل تیز ہوائیں بھی چلیں، جبکہ جمعے کو مغربی ہواؤں کا یہ سسٹم سندھ سے نکلنے کا اندیشہ بھی ظاہر کیا تھا۔ سردار سرفراز کا یہ بھی کہنا تھا کہ کراچی میں 8 جنوری سے سردی کی شدت میں اضافے کا امکان ہوگا۔ واضح رہے کہ کراچی میں اس ہفتے ہونے والی بارش کے بعد شہر کا موسم سرد ترین ہو چکا ہے، جس کے باعث کراچی والے بہت خوش ہیں۔ بلٹن پورٹ میں فی الحال اتنا ہی۔ اگلے ہفتے کچھ اور اہم اور دلچسپ خبروں کے ساتھ آپ کے سامنے پھر حاضر ہوں گے۔ تب تک اپنا رکھیے بہت سارا خیال۔ دس از می مہر سائننگ آف۔ خدا حافظ۔